नमः शिवाय। शिवेर 12 नाम मंत्र पाठे भगवान शिवेर पूर्ण कृपा प्राप्त হয়। আপনার জীবনের সকল বাধা বিপত্তি কেটে যায়, আসে সফলতা। বৈবাহিক ও পারিবারিক সম্পর্কে ঘটে উন্নতি, হয় শত্রুনাশ, কেউ আপনার কোনো রকম ক্ষতি করতে পারে না। যে গৃহে এই মন্ত্র পাঠ হয় সেই গৃহে কোনো প্রকার নেতিবাচক শক্তি প্রবেশ করতে পারে না। বাড়ির প্রত্যেকটি সদস্যর উচিত এই মন্ত্র শ্রবণ করা অথবা পাঠ করা। 24 ঘন্টা সময়ের মধ্যে আধ ঘন্টা সময় বার করে করা প্রত্যেকের উচিত। এই মন্ত্রের কোনো বিধি বিধান নেই, কোনো বিধি নিষেধও নেই, শুধু এই মন্ত্র পাঠ অথবা শ্রবণেই মেলে এই মন্ত্রের শুভ ফল। আপনি যদি প্রতিদিন সকালে ভগবান ভোলানাথের এই 12 নাম মন্ত্র 21 বার শ্রবণ করে আপনার দিন শুরু করতে পারেন, তাহলে আপনার সারা দিন ভালো যাবে এবং সংকটবিহীন জীবন যাপন করতে পারবেন। আপনি যদি প্রতিদিন সকালে স্নান সেরে শিবলিঙ্গের উপর বেলপাতা বা কোনো ফুল অর্পণ করে এবং জল ঢেলে দেবাদিদেব মহাদেবের এই দ্বাদশা নামাবলী পাঠ করতে পারেন, তাহলে চমৎকার ফল আপনি পেতে চলেছেন। এই কাজটি আপনি প্রতিদিন করতে পারলে তো উত্তম, যদি সম্ভব না হয় তাহলে প্রত্যেক সোমবার অবশ্যই করবেন। এছাড়া শিবরাত্রির দিন দেবাদিদেব মহাদেবের মাথায় জল, দুধ, ঘি, মধু অর্পণ করে। বিশেষ করে এই মন্ত্রটি শ্রবণ করা হয়ে থাকে সংসারে সুখ শান্তি এবং সংকটবিহীন জীবন যাপন করবার জন্য। তাহলে চলুন আমরা দেবাদিদেব মহাদেবের দ্বাদশা নামাবলী মন্ত্র 21 বার শ্রবণ করে নিই। ओम शिवाय नमः। ओम रुद्राय नमः। ओम पशुपतये नमः। ओम नीलकंठाय नमः। ओम महेश्वराय नमः। ओम हरिकेशाय नमः। ओम विरूपक्षाय नमः। ओम पिनाकिने नमः। ओम त्रिपुरान्तकाय नमः। ओम सांभेव नमः। ओम शूलिने नमः। ओम महादेवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम रुद्राय नमः। ओम पशुपतये नमः। ओम नीलकंठाय नमः। ओम महेश्वराय नमः। ओम हरिकेशाय नमः। ओम विरूपक्षाय नमः। ओम पिनाकिने नमः। ओम त्रिपुरान्तकाय नमः। ओम सांभव नमः। ओम शूलिने नमः। ओम महादेवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम रुद्राय नमः। ओम
पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः।
ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ
रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः।
ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ
शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ साम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवा